नमस्कार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं अपन चैनल सीजी में मैथ्स में आप मन बर लेके आए हूँ प्राकृतिक संख्या, जो कि कक्षा छठवीं के अध्याय 1 के हरे। प्राकृतिक संख्या एला बोलथे अंग्रेजी में नेचुरल नंबर। और एकर परिभाषा का होही? परिभाषा मतलब होथे डिफिनेशन, ठीक है। तो प्राकृतिक संख्या के परिभाषा, त प्राकृतिक संख्या के परिभाषा सबले पहले हमन ये जान लेथन कि संख्या का होथे। देख, दुनिया में कोई भी चीज ला गिनबे तो गिने बर का लगथे? अंक लगथे। अउ अंक काला बोलथे? अंक ह पहली, अंक बाद में बनिस हे, पहली ओ रहिस हे संकेत। तो संकेत ह का हरे? संकेत ए मन ह सब 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, ये 10 ठो संकेत होथे और इही मन ला बोले जाथे अंक। तो प्राकृतिक संख्या के हिंदी में परिभाषा होथे कि गणना के समय जिन संख्याओं का उपयोग किया जाता है, मतलब कोई चीज ला गिने बर जिन संख्या के उपयोग किए जाथे, उही संख्या ला बोलथे प्राकृतिक संख्या। तो आओ एकर परिभाषा लिखथन। गणना के समय जिन संख्याओं या जिन अंकों का प्रयोग किया जाता है, उसे प्राकृतिक संख्या। एला संगवारी हो बोलथे इंग्लिश में नेचुरल नंबर। ए होथे संगवारी हो प्राकृतिक संख्या, मतलब, अउ एला हमन ह नेचुरल नंबर हो हे, एकर सेती एला n से दर्शाथन, इसे n से दर्शाया जाता है। और प्राकृतिक संख्या हरे का, n बराबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, ए ह अनंत तक जाथे संगवारी हो पूरा, मतलब जतका एक के आगे अउ एक ला लेके पूरा जतका गिनती होही, उही हरे पूरा प्राकृतिक संख्या। हाँ संगवारी हो, अब मैं आप मन ला पढ़ावत हूँ प्राकृतिक संख्या के गुण। मतलब देख, हर कोई आदमी के अंदर कोई गुण होथे, है ना, वैसे एक प्राकृतिक संख्या के गुण होथे। जैसे गुण काला बोल सकत ह, जैसे कोई आदमी रोज कोई चीज ला करत है या ओकर विशेषता है, तो ओकर गुण है। वैसने प्राकृतिक संख्या के भी एक गुण है। तो एकर पहला गुण ए हवय कि अगर ए संख्या, जो ए संख्या हवय, ओ हा हर, मतलब, एक ज्यादा जोड़बे त तोला अलग संख्या मिल जही। मतलब प्राकृतिक संख्या, कोई भी संख्या म अगर ओम एक ज्यादा जोड़े जाए, मतलब एक ओम जोड़ दिए जाए, त अगले वाला संख्या मिल जही। ये एकर गुण है। त आवा एला लिखथन हमन ह। काय प्राकृतिक संख्या में किसी भी संख्या में एक जोड़ कर अगली संख्या प्राप्त किया जा सकता है। तो ये होथे प्राकृतिक संख्या के गुण। और आप मन ला मैं दिखात हूँ कि कैसे एहा सही हवय। जैसे ए एक है और एक में अगर मैं हा एक ला जोड़ दऊँ नियम के अनुसार, तो ए हो जही दो, जो कि अगली प्राकृतिक संख्या हरे। तो ये होथे संगवारी हो प्राकृतिक संख्या के गुण। तो आप मन के प्राकृतिक संख्या का होथे आप मन जाने हो और ओकर गुण के बारे में जाने हो, है ना। तो अब आप मन मोर चैनल ला अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो, कमेंट करो और मोर चैनल ला सब्सक्राइब करो और बेल आइकन ला बलाओ और शेयर करो। यही मतलब आशा है संगवारी हो। और हमर जो छत्तीसगढ़ी लैंग्वेज है ओमा हमन हा अपन जो गांव म रहने वाले भाई है ओकर मतलब हमन आसान कर देबो गणित ला। मैं संगवारी हो पूरा कक्षा छठवीं से लेके पूरा बीएससी तक के गणित ला ऐसने मतलब छत्तीसगढ़ी में समझाहूँ। धन्यवाद।